ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी
ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय।
क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा।
ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी
ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी। ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय।
क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो
माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं
मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय क्लीं क्लीं ह्रीं हुं फट्
स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा। ॐ नमो माताङ्गेश्वरी सर्वराजमुखरञ्जनी ह्रीं क्लीं श्रीं उद्योगं मे साधय साधय। क्लीं क्लीं ह्रीं हुं फट् स्वाहा।